जय सेवालाल। संपूर्ण राज्यमाईर मार गोर बंजारा बांधवेन म पोहरादेवी धर्मपीठे परती नम्र आव्हान करूचू। 2 तारीख दसरा परमेदन छ। ये दसरा निमित्तेती आपण कोई भी शुभ काम कराचा, जना बापू याडीर आशीर्वाद लेन आपण शुभ काम कराचा, तो दसरा निमित्तेती ये पावन भूमि पर एसटीर आरक्षण बंजारा समाजेन मळणो येर वास हम से धर्मगुरु वेन एक सभार आयोजन कर मेलेचा। ये बैठकी वास दसरा निमित्तेती 2 तारीखेन 1 वाजता पोहरादेवीन से बंजारा समाजेर समाजसेवक, नेता, मंत्री, माजी मंत्री, खासदार, आमदार, साहित्यिक, डॉक्टर्स, इंजिनियर्स, गावण्या ये से वेन उपस्थित रेणो, आसो म पोहरादेवी परती आव्हान करूचू। जय सेवालाल।